साला बुझात नइखे हमारे पेट कैसे चलाए। इने साला एगो कोरोना बा आ लॉकडाउन आ गइल बा ए भैया। काम उन तो मिलत नइखे। अब का करल जा मूलो तो मन को संग लग के न कि फसावत है। चलो बैठल होइए सन पहल। मुनिए के बुलवा बना के कैसे हम पेट जिया लेके चले के पहल। बाबू सनी हम का रे बाबूआ का करत बस रे। ठीक है बाबू आज चल ठीक बाबू सन कन हटत बाबू। अरे काम उम लगता। अरे बुढ़बा केतना शर्ट के मत रहसन कोरोना धली भाई और सब ठीक बा न। हां ठीक है चलो सन का करतो अपन अभी चला जा। गोरा बिना दुनिया बिरान लागे गोरी रे। अरे बाबू तू गाना गावेला का हो। बाबा थोड़ा मोड़ा गाना गा दे। अरे मोर दे तोहर आवाज सुन के हमर करेजा एकदम धक धक करता है। हां बाबा आज सुनो तो तोहर आवाज और बा न। हां अच्छा ई बताओ कौन काम करला बाबू। ये बैठा है अपन काम करना जाए से लफुआ। हां लफुआ थोड़ा मोड़ा आ मर गई जवानी ह जवानी में कुछ कर। देखा तो खेसारी लाल पवन सिंह आई नहीं रहुआ स्टार बन गए तहारा जी सर रहन त मर्द अक्षरा सिंह के घुमावत रहन। हां बा हां सुनो गाना गइब गाओ जी कहे ना। हां गाओ जी सचो जान तो हर जवन आवाज बा न हर मर्द और खेसारी लाला पवन सिंह नी रहुआ मोनत सब फेर हो जाई। हां बा आ बाबू का कहल तहार जवन आवाज बा न हमर सुनते एकदम करेजा हिले लागल भाई। अब का कही बनब गायक। गाओ जी कहे ना बाबा। हां बनब न। हां बन दे तनी एगो अच्छा सा निर्गुण सुना दे रे बाबू। निर्गुण निर्गुण भरोसा में जौन गावत रहन। अच्छा तो सुना दो दे। हां सुना दे बाबू तने हेने ले ला बाबू तनी आवत साफनु सुनाओ भरा शर्मा के बुझा गुल साफ लफुआ बाबा सरे खाली गावत असन के भातार सिंगलोड़ हस टूट गेले बा। आ पियावा से पहले हमरा वालू भाइया के बने खाती नु सबसे पहले भरा शर्मा के धरे के पड़ता है। अच्छा बाबा देखी भरा शर्मा के गाना ना सुन ह वही तो देखे सुन लो भाई। हम सुना दी जान तो है जन खेसारी लाल है से नाचत तब न आ गावत तन केकर बतावला मालूम बा। ना बाबा अरे बाबू हम हनी हां हां बा रो बदल में स्टार बना देनी आ जन नीलकमल गाना गइल हो कि बदनाम भइनी तोहरे प्यार में जानता वो के लिखे के देले रहे। के लिख दे बाबा। अरे बाबू हम देले रही हम नाम ना दी ना नाम जन तो पैसा मिली ना मिली। निर्गुण देखा कैसे गाल जाला निर्गुण थोड़ा बहुत बुझाला ताकि भरा शर्मा के वीडियो हिस्ट्री बुझती रही ना। मतलब बाबूआ निर्गुण ना आवेला ना ना बाबा तो देखा भरा शर्मा के हमर गाना बताओ तनी और सही लय में गावे के बा। बताइए ठीक बा ठीक बा। अरे गहवाना करवाला हरि जी। अरे वाह वाह बोला सा वाह, वाह, वाह। खराब गावत नी ना बाबा तब कहे बुर्बक चुप बाबा सर। ले ली अरे गहवाना करवाला हरि जी। अरे बुर्बक दूसर का लाइन में बोले वाह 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 शायरी बोला तनी गायक बन बन। हां बाबा बनल जी कहे ना मन से ना। हाँ। हाँ ठीक बता सुन नहीं अरे अपने नौकरिया गोइला राम अपने पुरु बाबा गोइला राम। ठीक बा एगो नीलकमल के गाना गा दो बाबू तन सुनल चाहतनी। चल बाबू सुनाओ। दुनिया में जियल मुश्किल भइल अब जख्म ही दिल के फील वाह रे भइल। वाह
शेर बदनाम के जिएलू आराम से जिया जिया बदनाम भैनी रानी तोहरे नाम से। अरे रुका रुका बाबू, गलती कर दिया, ऐसा नहीं है बाबा कैसे? हम वही गाना लिखे थे, हमको मालूम है, देखो बतलाइए। हम बर्बाद ककरियलू आराम से, आ बदनाम भैनी हम तगोरी तोहरे नाम से, ऐसे है। चलो ठीक बा, देखो आवाज तहार सही बा, ठीक बा, थोड़ा सा मेहनत करे पड़ी। आ देखो पवन सिंह से इतना अच्छा आवाज बा, इतना अच्छा आवाज। हाँ बा ए मर्दे कहीं टाइम लफू पहले हमसे बात करता जाता, हम आज जान तो कहाँ रहता, पवन सिंह के साथ में रहता। हाँ पवन सिंह से ऊपर है। हाँ बबुआ सही बोलता, बबुआ सही बोलता, बाकी इहो तो उहे काम करता जौन तू करता हुआ। अच्छा चलो जा। अच्छा हीरो कोई बनिए में से? हाँ बाबा हाँ बनी। देखो भैया हीरो में तो पैसा लगता है शुरू में, मिल जाए बाबा, कितना करी मिल जाए, पैसा मिले ना। देखो बाबू हम अपना खातिर थोड़ी मांगत नहीं, तहनिए जानी खातिर मांगत नहीं कि चलो गाँव का लइकन बाबा सन घूमत सन आ गाना उना में काम करल सन, देखले बनी तहरा कम देखले बनी गाँव में नाचत रह न। अरे मर्द डांस इतना अच्छा करत रह, खेसारी भैया को देखले रही हम प्रोग्राम हुआ, खेसारी ला कहतन कि बहुत अच्छा ये डांस करता है, हम हमारे पास बोला कला। हाँ तो देखो अच्छा लगन से काम करो जा, आ चला जा, ई सब तो हो गई। देखो भैया तहार हीरो बने के बा, आ तहार भैया गायक बने के बा, ठीक बा। अब कंपनी वाला से बात करम। हो गई? कितना चाहिए बाबा पूछा? देखा बाबू पैसा तहार गायक हवा, गायक के बाबू पैसा देखो तो न फिल्म में काम करता था नहीं रहुआ, ओकरा से अच्छा खासा पैसा रुपया अरे यो गानावा में मिल जाए। हाँ आई बकू आइल बाबा, अरे मर्दहिया आवाज सुनत हवा लागता कि धरती फाट के सारा कौन के हीरा निकाली, ऐसा आवाज बा। अरे दादा हाँ देखा ना, सुनो देखो बबुआ 10-5 हजार के मुँह मत देखो, ठीक बा। गाना हिट हो जाई, राम जी से दुआ करो कि कोरोना जल्दी भगाव, जल्दी हीरो बन, ठीक बा। देखो बबुआ 10-5 हजार बता शुरू में दे पड़ी, दिया जाई ना, हम आज जाई भैया दे देता तो सही रहत न मर दे। हाँ चल जाएगा 5,000 लेके चल जाए, मुर्बा में आधार कार्ड हो, अच्छा हमार बात पर किन बानू। चलो जा परसों दे दो जाके, चलो जा ठीक बा। अच्छा तू गायक बन जीब, आ तू भैया हीरो बनबा न, कई के दिल ह तब देखो तहार बात होता बाबू। अब देखो जा हम अपना खातिर मांगत नहीं ना कुछ वो तो कुछ गायक बने के बाद जाइन फार्म भरम, मांगो भाई 2,000 से मांगो भाई मांगो। तो ऐसे करब, आगे के सोचा आगे के। हाँ आधार कार्ड नहीं खाना ठीक बा, हाथ मिला हाथ नहीं मिला के कोरोना धली बोलबा के, ठीक बा। ऐसा ही मेहनत से काम करो जा। अब बाबा है बंगाल टाइगर बाबा तनी के स्टार बना दी हो। हाँ चलो तनी तनी सीढ़ी पैका ले ली है बाबू, ठीक बा। टाटा के बाय, गुड मॉर्निंग, गुड नाइट, गुड मॉर्निंग, गुड नाइट। कौन है रे हाला कट रहे हैं? बंगाल बाबा रहन एकरा के गायक बने, ओकरा के हीरो बने है ना। हम देनी 15,000 की देलस 5,000। अरे साला जान रहा सन, एक दिन हमू ले गए अपना मामा गाँव में, उन्होंने से 15,000 ले ले हैं, तो उनके बेवकूफ बना के चल गए। भैया हम बंगाल टाइगर और आप लोग वीडियो देखनी जा, वीडियो में साथ में बनी जा और कॉमेडी वीडियो बा, और आप लोग एक से ज़्यादा शेयर करी और
फैमिली में दिखा सकी ना जा वीडियो। ठीक बा, आप लोग प्यार आशीर्वाद दी जा और ऐसे ही हमनी के कोशिश जारी रही और एक से अच्छा वीडियो आई। अच्छा वीडियो देखे के बाद नया नया पहले सब कुछ से पहले तो सब्सक्राइब के बटन दबा दीजिए। ठीक बा, बोला हो हाँ, भैया लोग के सब्सक्राइब करना भूले ना। जय भोजपुरी, जय जवान।